संगवारी हो, आप मन के स्वागत हे भुइया सीजी ब्लॉग में। अउ आप मन सब कैसे हो? बने बने हो कि नहीं? हमन तो बहुत अच्छा हन। त सोचत हन थोड़ा से छुट्टी एंजॉय कर लेथन ऐसे करके। वैसे छुट्टी नहीं है, एक दिन छुट्टी मारे ल पड़ही मिली के। अउ देखो पैकिंग वगैरह हो गए ओ साइड, अउ कुछ कुछ नीचे में है, त हमन एक दिन वहाँ पे रुकबो। अउ आप मन ला दिखाहूँ संगवारी हो कि वहाँ पे कैसे का है, कैसे रहे जाथे, मतलब वहाँ के गेस्ट हाउस मन ला। अउ पीछे साइड है मीठी, हमर मन के साथ में जात है मिली, मीठी अउ टेस्टी। त आप मन ला कुछ कुछ सामान लेना बाकी है संगवारी हो, तो रास्ता में लेत लेत जाएंगे। अउ अभी टाइम हो गए, 3 बज के है, त हमन ला पहुँचत पहुँचत 4:30 हो जाही। त आप मन ला रास्ता के दिखाहूँ कुछ कुछ सीन कि कैसे है ऐसे करके। तब तक आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। मोला बहुत ज़्यादा नींद आथे। त संगवारी हो, मैं सिंपल तरीका से रेडी हो गई हूँ, बस आने वाला है, ओकर बाद में हमन निकलबो। अउ सब तैयारी तो हो ही चुके है, आप मन ला दिखा चुके हूँ मैं ह। त कुछ कुछ सामान बाकी रहिस हे, त ओला लाए बर गे हे, ओकर बाद में निकलेंगे। त संगवारी हो, हमन रेडी होके निकल चुके हन अउ टाइम हो गए 4 एकदम। देखो सूरज के रोशनी, अउ साथ में कौन कौन जात, देखो संगवारी हो, दिखाओ अपन मन के शकल ला। वन, टू, तीसरा आदमी कहाँ है? थ्री। हमन पेस्टी ल भी लेगत हन संगवारी हो घुमाए बर। अब पहुँच के मिलथन अउ थोड़ा से आप मन ला मैं रास्ता दिखाहूँ, काबर कि पत्थर वत्थर अउ थोड़ा से अच्छा सीन दिखथे, ज़्यादा अच्छा नहीं, पत्थर वाला, त आप मन ला दिखाहूँ। अउ अभी अपन सुपेला में हन, दिखत नहीं अच्छा से। वहाँ पास कितना अच्छा अच्छा ड्रेस है संगवारी। जाना है, कुछ कुछ सामान बचे छे, खंग है, ओला पूरा करत करत जाबो हमन रास्ता भर में। पेस्टू, ओ, कहाँ जा रही बाबू? पेस्टी। जिंगल बेलवा, जिंगल बेलवा, जिंगल बेलवा बजीला, पक्की दाढ़ी वाला, टेस्टी। लेके भागीला। मिली, सीधा बैठो बेटा। लड़की को मस्ती बहुत करना, मस्ती और ये कपड़ा मेरे नसीब में था और ये मेरे लिए ही बना था। देखो, इसका अरे, बाल मेरे नसीब में था। और ये बॉल मेरे नसीब में मेरा मत दिखा, टकला हूँ मैं। दिखा। वही, वही। पहुँचने वाले हैं। बाबा रे बाबा। गजनी 2। अरे, बंद क्यों नहीं हो रहा? बंद, बंद हो, बंद हो। वो भी होगा नहीं। बेचारा इतनी नहीं देखा, टकला हो गया बोल के। पेस्टी ल देखो, यहाँ पे आ गई एक। मुर्गी पूछ रहे हैं, लग रहा है। मुर्गी खोज रहे हैं? पूछ रहे हैं, ऐसे लग रहा है मुर्गी ना। Broiler chicken shop. अब संगवारी हो, हमन गांव वाला इलाका में पहुंच गए, रसमड़ा, है ना। यहाँ पास हमन पहुँच गए हैं रसमड़ा। त यहाँ पास आप मन देखो संगवारी हो, ये गांव वाला जो रोड है स्टार्ट हो गए है। उस तरफ जो रोड रहिस हे हाईवे रहिस हे। त अभी यहाँ पास देखो कितना धूल मिट्टी है, काबर कि इस तरफ ट्रक चलथे, इसी कारण बहुत ज़्यादा ही गंदा है रोड हा, मतलब धूल मिट्टी बहुत ज़्यादा है। त यहाँ पास है रेलवे क्रॉसिंग। अब यहाँ से स्टार्ट हो जाही, मनघट्टा पहुँचे बर कुछ ही दूरी बाकी है। अउ शाम के व्यू रहिस त बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस हे। और यहाँ पर संगवारी हो, पत्थर निकलथे तब यहाँ पे गड्ढा गड्ढा भी बहुत ज़्यादा है, और जो कि अभी बहुत ज़्यादा सुंदर दिखथे वो हा, मतलब झील टाइप के लगथे। त ये वाला जो सामने में दिखत हे, ओमा पत्थर निकलथे, त पहिली जो निकाले होही पत्थर, त बहुत गड्ढा हो गए हे, इसी कारण अब पानी भर गए हे। अभी फिलहाल एमा नहीं निकला, दूसरा जगह निकलथे। त बस हमन कुछ ही समय में पहुँचने वाला हन। अउ यहाँ पास के रोड ला देखो, थोड़ा से घाटी टाइप के, मतलब राउंड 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 रहिस हे, बहुत अच्छा लगत रहिस हे। ये वाला सीन बहुत अच्छा है, नेचुरली बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। त अब एती के पूरा जो इलाका है, गांव वाला है, और ये मनघट्टा संगवारी हो, यहाँ मनघट्टा में खाली रिसोर्ट बस नहीं है, यहाँ पे जंगल सफारी भी है, मंदिर भी है, मतलब थोड़ा एंटरटेनमेंट बर। और यहाँ पे खास तौर पे तो रिसोर्ट के नाम से ही ये फेमस लगथे मोर ख्याल से, काबर कि शहरी जीवन जीबे ना संगवारी हो, त जो शांति गांव में मिलथे ना, वो शहर में नहीं मिले। त सब आदमी मन अब इस टाइप के ना रिलैक्स करे बर, मतलब इस टाइप के जगह ढूंढथे, त ये वाला जगह बहुत ज़्यादा अच्छा है। जैसे कि हस्बैंड वाइफ या अपन घर से या भीड़ भाड़ से एक आध दिन बर दूर रहना चाहत हो, त ये वाला जगह बहुत अच्छा है। मनघट्टा वाला ऑप्शन बहुत अच्छा है। और शाम के समय में सूरज बहुत ज़्यादा सुंदर लगत रहिस हे। और साइड में देखो टमाटर के खेती होए हे। त ए देखो संगवारी हो, यहाँ पास जो दिखत हे वही हरे मनघट्टा के, मतलब रिसोर्ट जेती बने हे ना, ओती के एंट्री गेट। त देखो यहाँ पास कितना सुंदर है। यहाँ पे सब मन अपन अपन प्लॉट ला बना के रेंट में दे दे, जैसे कि एक कंपनी है जो एला रेंट में चलाथे, जैसे कि वो देखो साइड में दिखत ना आप मन ला घर, उस टाइप के सबके कतना कतना एरिया हरे मोला नहीं पता, मतलब एकदम कंफर्म नहीं पता, वो पूछे भी नहीं है, भुला भी गए, पता भी है ता। तो इस टाइप के सबके मन के एक एक ब्लॉक में सबके प्लॉट हे, जेला बना बना के रेंट में दे दे हे, काबर कि यहाँ पे सब मन एंजॉय करे बर आथे, रिलैक्स करे बर आथे। त आप मन देख सकथव वीडियो में, थोड़ा थोड़ा दूरी में एक एक ठो रिसोर्ट बने हुए हैं घर। त ये सब जगह में आदमी मन ला थोड़ा एक आध, जैसे भी जेकर इच्छा है उस हिसाब से यहाँ पे रिलैक्स करे बर आ सकथे। त ये एक मोला तो भूल भुलैया टाइप के भी लगथे संगवारी हो। यहाँ एंट्री करबे ना त जे जगह में पहुँचना है एक बार में पहुँचे नहीं जा सके, काबर कि एकदम सेम सेम है रास्ता हा, अउ एती तेती एती तेती घूम घाम के जाए लगथे, त मिस्टेक हो ही जथे। मोर से तो मिस्टेक हो जथे भाई। हमन जब भी गे हन त कभी एक बार में नहीं पहुँचे हन, भुला भुला पहुँचथन। त रास्ता भी देखो संगवारी हो, कितना ज़्यादा सुंदर लगत हे। एला मनघट्टा के नाम से जाने जाथे, फेमस हे। और यहाँ पे संगवारी हो, मोर जीजा घर बनाथे, कॉन्ट्रैक्टर है, मतलब ठेकेदार। त यहाँ अधिकतर घर तो मोर जीजा ही बनाए हे, बहुत सारा बनाए और बहुत सुंदर सुंदर बनाए हे। त अभी हमन जे घर में जात हन, ओला जीजा ही बनाए हे और ओला रेंट पे भी चलाथे। त अभी हमन वहीं जात हन अउ पहुँच के आप मन ला दिखाहूँ कि किस टाइप के मोर जीजा घर बना हे, कितना सुंदर बना हे। त बहुत ज़्यादा अच्छा बना हे अउ बहुत अच्छा लगथे। अउ मोला तो ऐसे लगथे कि मैं कुछ दिन रहूँ ऐसे करके। त कुछ दिन तो पॉसिबल नहीं है, काबर के लइका मन के स्कूल है अउ एक एक दिन के रेंट, मतलब 3000, 2500 घर के हिसाब से तो उतना थोड़ी ना आदमी दे सकथे, एक आध दिन ही दे सकही। त चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। देखो कितना सुंदर सुंदर सीन दिखत ना। आप मन ला पहुँचे के बाद दिखाहूँ कि हमन का का, कैसे का करे हन और मोर जीजा कैसे कैसे घर बना है। जितना हमन देखबो उतना आप मन ला भी दिखाहूँ। और एक ठो घर इतना सुंदर है तो मैं पर्सनली वो घर के ही वीडियो डालहूँ, काबर कि अभी वो रेडी होवत हे, मतलब कंप्लीट नहीं होए। त देखो संगवारी, यहाँ पे भी एक ठो गेस्ट हाउस दिखत हे। इसी टाइप के आप मन ला अगर यहाँ पे आओ ना तो इसी टाइप के देखे ल मिलही। त आप मन वीडियो में बने रहो, पहुँच के आप मन ला दिखात हूँ। त संगवारी हो, हमन गोल गोल घूम के हमन ला चक्कर आए ल धर ले रहिस हे, काबर कि आप मन ला मैं बताए रहेंव ना कि ये एरिया जो है ना सब सेम टाइप के दिखथे, एकदम पता नहीं चलय, कोई भी इंसान भूल जाही। त हमन भी भूल गे रहेन। और यहाँ पास है नौटंकी ढाबा, और यहाँ के अंदर वाला व्यू भी बहुत ज़्यादा अच्छा है, लेकिन परमिशन चाहिए रहिथे। अउ हमन ला जहाँ जाना रहिस वहीं जात रहेन डायरेक्ट, ओकर बाद घूमबो ऐसे करके, काबर कि टाइम बहुत ज़्यादा हो गए रहिस हे। त संगवारी हो, आज के वीडियो में मैं ज़्यादा कुछ नहीं दिखाऊँ, काबर कि ऐसे ही लॉन्ग हो गए हे वीडियो हा। त आप मन वीडियो में बने रहो कंटिन्यू। मैं आगे के वीडियो में दिखाहूँ कि हमन आके यहाँ पे का का करे हन ऐसे करके। त अभी फ़िलहाल तो जो रूम में हमन जाने वाला हन, वहाँ पे कोई गेस्ट हे, इसी कारण हमन जीजा जो दूसरा रूम बनाए हे ना, वहाँ पे मतलब आधा घंटा, 1 घंटा वेट करबो। जैसे भी गेस्ट निकल जाही, ओकर बाद हमन वो वाला रूम में जाबो। ओकर बाद में पूरा आप मन ला दिखात जाहूँ, काबर कि बहुत ज़्यादा वीडियो लंबा भी करहूँ ना, त आप मन बोर हो जाहू। त बस हमन पहुँचने ही वाला हन, अभी मिल गए हे सही रास्ता हमन ला। अउ जीजा भी यही हे, काबर कि ओकर काम भी यही चलत हे। त आप मन एकदम मिस मत करू संगवारी हो वीडियो ला, काबर कि मनघट्टा वाला वीडियो बहुत ज़्यादा अच्छा होने वाला है। त फाइनली देखो हमन पहुँच गए अउ इसी टाइप के यहाँ पे घर हे। त संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। आप मन ला अच्छा लगही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।